मिस्टी सुना है ने, हम जा तनी तनी हॉस्पिटल, ठीक बा? तो एबरा हम आइब ना बेटा, तो तू टाइम से पढ़े बैठ जी हो, टाइम से खाना खा ली और टाइम से सूत जी हो, बदमाशी मत करी हो। अरे मंगरू बाबा के तनी तबीयत खराब हो गइल बा हो, उनका पेट में पथरी हो गइल बा। बाप रे! तो उनका पथरी के बेरा ऑपरेशन करावे के पड़ी, तो जा तनी यही बेरा उनका पथरी के ऑपरेशन होई। बा एगो बढ़िया हॉस्पिटल जवन हॉस्पिटल में ले जाइबा, हमें डॉक्टर बढ़िया बा लगनु, ठीक से ऑपरेशन कर दी लगनु। हाँ ठीक है बालोग, ठीक है बालोग, इका कहतलो उ डॉक्टर साहेब डॉक्टरी का पढ़ाई कइले बालोग, एमबीबीएस कइले बालोग ना हो, एमबीबीएस तो नइखन कइले आ डॉक्टरी के पढ़ाइयो नइखन पढ़ल। हाँ लेकिन पहिलवा एगो एमबीबीएस डॉक्टर के संग ही रहतले हैं, कंपाउंडरी करत रहन आ कंपाउंडरिए करत करत सीख गइले बढ़िया से। अब देखा अपन हॉस्पिटलो खोल देले बाड़े। इका कहतलो बिना डॉक्टरी के पढ़ाई कइले, बिना एमबीबीएस कइले हॉस्पिटल खोल देले बाड़े। ई कैसन डॉक्टर हवन? आ तू काहे ना बोलबक बाला? तू जाना ताला कि ओ डॉक्टरी नइखन पढ़ले, एमबीबीएस नइखन कइले, तब वही में ले जाताला ऑपरेशन करावे। मंगलू बाबा का जान लेबा का? अरे हॉस्पिटल खूब बढ़िया बनौले बाड़े। हॉस्पिटल बढ़िया बनौला से होई कि ओ हॉस्पिटलवा में डॉक्टर बढ़िया रहे के चाही। जब वो डॉक्टरी पढ़ही नइखन तो उनका हॉस्पिटल खोले के लाइसेंस कैसे मिल गइल? पैसा के बल पर। तो सरकार उनका ऊपर कार्रवाई काहे नइखे करत? ई का होता पापा हमनी के देश में? बिना डॉक्टरी पढ़लही लोग हॉस्पिटल खोल देता। हम सरकार से हाथ जोड़ के विनती करतनी कि जतना जाना झोला छाप डॉक्टर बारे, जवन बिना डॉक्टरी के पढ़ाई कइलही हॉस्पिटल खोल देले बा लोग, ओह लोग के हॉस्पिटल के लाइसेंस रद्द करी, ओह लोग के डिग्री जांच करी, ना तो ऐसे तोई कतने मरीज के जान लेली है सो। कुछ बुझाया के ठीक है ना? आ डॉक्टर साहेब कहाई लोग